अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सुपर 30 में वाक़ई भली कार सौं था अब यहाँ मारवी थई। सरहद में हथियारबंदनि जी फायरिंग में अधरोड़ शख्स क़तल, 4 वाठाड़ू ज़ख़्मी। अब्दुल कादिर जी रिपोर्ट मौसूब। मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि जी फायरिंग में 50 वरीय जो ख़ादिम हुसैन अब्बासी मारिजी पियो। फायरिंग में वाठाड़ू समी लोलाई टॉक में गाड़ ऐं गफ़ार भारू समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। शहदाद कोट बरसां जवाबदारनि जी फायरिंग में शागिर्द ज़ख़्मी। सदाम सोलंकी जी रिपोर्ट मौसूब। कुबो सईद खान में जवाबदारनि गोलियूं हणी 8वीं क्लास शागिर्द तारिक रोही खे ज़ख़्मी करे छॾियो। ज़ख़्मी शागिर्द जे वारसनि ॿुधायो आहे त सनाबला रसाब मोहम्मद ग्रोही ऐं ॿिनि फायरिंग करे शागिर्द खे ज़ख़्मी कयो आहे। बाडरे में मलेरिया ते साबितु न थी सघियो। 10 वरीह जो नीगर फ़ौत। आबिद में मर्जी रिपोर्ट मौसूब। गोलीबार वासी 10 वरीह जो सारंग जोड़े जो मलेरिया बिगे फ़ौत थी वियो। सखर खुराक खाते जी कार्रवाई ग़ैर मयारी अटो विकिरो करण ते फ्लोर मिल सील कयो पियो। अब्दुल गफूर शेख जी रिपोर्ट मौसूब। खुराक खाते जे अमलदारनि कार्रवाई करे फ्लोर मिल खे सील करे छॾियो। ग़ैर मयारी अटो विकिरो करण ते फ्लोर मिल मालिक मथां 1 लख रुपया ॾंड विधो वियो। डोकरी एसी जो खंडरे भाण सखीरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई। रिपोर्ट मौसूब। इंतजामिया खंडरे भाण विकर कानूनी तौर सखीरो कंदड़ वापारियुनि जा गोदाम ऐं दुकान सील करे छॾिया। एसी डोकरी मौसूब। खंडरे भाण सखीरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई करे गोदामनि ऐं दुकाननि खे सील कयो आहे। ड्रखड़ नाफरमान पुट पारां माउ खे घुटाड़े क़तल करण वारे वाक़े जो केस दाख़िल। माही खान रिंद जी रिपोर्ट मौसूब। सरकारी फरियाद ते जवाबदार फ़कीर मोहम्मद मोहड़ू ऐं संदसि साथी निज़ाकत ख़िलाफ़ क़तल केस दाख़िल कयो पियो। जवाबदार पुट फ़कीर मोहम्मद साथी सां गॾिजी शादी न कराइण तां माउ मिसमात इमाम ॾिनी खे घुटाड़े क़तल कयो हो। पुलिस मौसूब केस दाख़िल कयो आहे। वधीक जवाबदारनि खां जांच कई थी वञे। डोकरी खुराक खाते जे फ्लोर मिल ते छापो। सकियल हज़ारे बोरियूं हथ कई वयूं। काज़ीअगंज शहर जी रिपोर्ट मौसूब। इतलाते खुराक खाते कार्रवाई करे कणक जूं 7,000 बोरियूं हथ वरतियूं। अमलदारनि मौसूब हटायल कणक खे सरकारी गोदाम मुंतकिल कयो वेंदो। डोकरी भरिसां चिंची के डासन जो टक्कर लॻण सबबि 5 ॼणा ज़ख़्मी। रबनवाज कोसे जी रिपोर्ट मौसूब। मुंहिंजी दड़ो राधन रोड ते डासन जो चिंची रिक्शा खे टक्कर लॻण सबबि 2 औरतुनि समेत 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया अस्पताल मुंतकिल कयो पियो। हिकु औरत जी हालत गंभीर चुगी हुजण करे केस वधीक इलाज लाइ लाड़काणे अस्पताल मुंतकिल कयो। गौसपुर में पुलिस पारां कार्रवाई करे मुखबी खे बासाब करण जी दावत। अब्दुल गफ़ार उगाई जी रिपोर्ट मौसूब। पुलिस दुरानी मर्जे कचे वारे इलाइक़े में ऑपरेशन करे औरताणे वास्तान का अगवा कयल रहीम यार खान पासी मोहम्मद बशीर खे बासाब कराए वरितो। पुलिस मौसूब ऑपरेशन करे मुक़ाबले बाद मुखबी खे बासाब करायो आहे। सखर पुलिस जी शिकारपुर में कार्रवाई। शक जी बुनियाद ते 3 ॼणा गिरफ़्तार। गफूर शेख जी रिपोर्ट मौसूब। पुलिस मुखी अब्दुल जब्बार चाचर जी बासाबी लाइ ऑपरेशन करे शक जी बुनियाद ते गिरफ़्तार कयो वरितो। एसएसपी सकर इरफान समो मौसूब। गिरफ़्तार 3 शकीन माण्हुनि खे पुछा ॻाछा कई पई वञे। अब्दुल जब्बार चाचर खे 1 महीनो अॻु पनो वाकिल वारे इलाइक़े में अगवा कयो वियो हो। खान मर गुजरली पुराणी तकरार तां क़तल थियल 2 भाइरनि जो केस दाख़िल। नवाबी राणी जी रिपोर्ट मौसूब। क़तल थियल 2 भाइरनि अली गुल ऐं उमीद अली महर जो क़तल केस महर बिरादरी जे 10 सुञातल ऐं बणिजातल जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो पियो। फ़रियादी दिलबर महर मौसूब जवाबदारनि सां पुराणो खूनी तकरार हंधड़ हुयो। जेता 12 हथियारबंद अबल ख़ैर हाजी, कमाल ख़ैरो, दिलदार ऐं 2 ज़मीन ते हमलो करे 2 ॼणनि खे क़तल कयो। मटियारी में ट्रक जो मोटरसाइकिल के टक्कर लॻण सबबि 1 ॼणो फ़ौत। फरहान शेख जी रिपोर्ट मौसूब। हादसे में मटियारी वासी 26 वरीह जो नौजवान फरमान अली भमरो फ़ौत थी पियो। 1 ज़ख़्मी। मलीर में खानगी स्कूल में लेडीज़ टीचर सां ज़्यादती वारे केस में अॻुभिराई। रिपोर्ट मौसूब। पुलिस जे जवाबदार इरफान गफूर मेमर जी घर जी झड़ती वठी निशानी नशे वारियूं दवाऊं हथ करे वरितियूं। गिरफ़्तार प्रिंसिपल गफूर मेमन जे घर मां 120 ग्राम माफ़ी में गोरियूं हथ कई वयूं।
दादू हेस्को जूं बिजली चोरन खिलाफ कार्रवाई। गैर कानूनी कनेक्शन काटा रिपोर्ट मूजिब सेबको अमले मुख्तलिफ इलाइकन में ऑपरेशन करे केतराई गैर कानूनी कनेक्शन काटे छॾिया जॾहिं त ई सेक्शन ऐं बी सेक्शन ताणे जी बिजली चोरन खिलाफ केस दाख़िल बि कयो वियो। जामशोर में रवासिन जो पुलिस ऐं बासिन खिलाफ एहतजाज। रहीम बख्श जी रिपोर्ट मूजिब ॻोठ चाकर राजर जे रवासिन तालिब राजर दीदार ऐं ॿिनि इल्ज़ाम हुयो वाहिद जवाबदार गुलाम नबी राजर सलीम राजर महबूब राजर कारू राजर असांजे घरनि ते चढ़ाई करे घरनि खे मिसमार कराए छॾियो आहे। नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। मीरपुर बठोरो भरसा रोड हादसे में बजना जख्मी। रिपोर्ट मूजिब सिजावल बठोरो रोड ते ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर जे नतीजे में गुलाम मोहम्मद सावर ऐं साजू मल्हा जख्मी थी पिया अस्पताल मुंतकिल। मीरपुर साको में टाउन मुलाजमन जो पगारू न मिलण खिलाफ एहतजाज। रिपोर्ट मूजिब टाउन कमेटी जे मुलाजमन पगारू न मिलण खिलाफ प्रेस क्लब आॾो एहतजाज करे नारेबाज़ी कई। पगारू जारी करे फाका कशी खां बचाइण जो मुतालबो। नारो में इंतजामिया जो बिजली चोरन खिलाफ कार्रवाई। 6 ॼणनि ते केस दाख़िल। तालिब भमरो जी रिपोर्ट मूजिब सूरा थाणे ते बिजली चोरी कंदड़ 6 ॼणनि कादिर शहर अता मोहम्मद भमरो हाजी भमरो ऐं गुलाम नबी भमरो ते केस दाख़िल कयो वियो। न्यू सईदाबाद में हेस्को जूं बिजली चोरन खिलाफ कार्रवायूं। 2 ॼणनि ते केस दाख़िल। रिपोर्ट मूजिब हेस्को न्यू सईदाबाद जी लाइन सुपरिटेंडेंट जे फरियाद ते वार्ड 6 जे रवासिन जावेद राजपूत ऐं नूर मोहम्मद पुट बशीर मलिक ते बिजली चोरीअ जो केस दाख़िल कयो वियो। रिपड़ी में 15 ॾींहं अॻु क़तल कयल नौजवान जे कातिल जी गिरफ़्तारी लाइ एहतजाज। गुलाम सरवर भुट्टो जी रिपोर्ट मूजिब 15 ॾींहं अॻु ॻोठ माबख्श शंबाणी में क़तल थियल नौजवान शंबाणी जे कातिल जी गिरफ़्तारी लाइ वासिन पारां एहतजाज कयो वियो। मक़बूल जे वासिन मुतालबो कयो आहे त नौजवान खे बेदर्दीअ सां क़तल कयो वियो। जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे। जैकबाबाद में मुबैना ज़ाती-बाद क़तल कयल नीगरी वारे मामले जो डीआईजी नोटिस वरितो। हुजूर बख्श मुंगेरी जी रिपोर्ट मूजिब 10 वरीह जी नीगरी खे मुबैना ज़ाती-बाद क़तल करण वारे मामले जो डीआईजी लाड़काणो नोटिस वरितो। पुलिस मुतासिर नीगरी जी फरियाद ते केस दाख़िल करे छॾियो। कंबट फातिमा केस में अगभराई। डीएचओ खैरपुर बाग अली बोज़दार अली खे हटाए वियो। अजी ब्लाको जी रिपोर्ट मूजिब निगरान हुकूमत ऐं पुलिस फराम कंदड़ एमएस ऐं डॉक्टर फता मेमण खिलाफ कार्रवाई लाइ टीम जोड़े छॾी। मिठियाड़ी में रवासिन तरफ़ां गंदो पाणी निकालण थियण खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। निसामुद्दीन मशहूरी जी रिपोर्ट मूजिब पब्लिक हेल्थ जी लापरवाही सबबि गंदो पाणी घरनि में काई पियो आहे। मुख़्तलिफ़ बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। कराची प्रिया कुमारी सागर कुमार जी बाज़ाबी लाइ 3 तलवार वटि एहतजाज। ख़ालिद ज़लबानी जी रिपोर्ट मूजिब हिंदू बिरादरी सिविल सोसाइटी तरफ़ां 3 तलवार पर धरणो। ट्रैफिक मुअतल मुज़ाहिरीन मुतालबो कयो आहे त प्रिया कुमारी सागर कुमार समेत समूरनि मुक़िमनि खे बाज़ाब कराए वञे। कराची सेंट्रल पुलिस की कार्रवाई। गैर कानूनी तरह से अफगानी गिरफ्तार। रिपोर्ट मूजिब गिरफ्तार कयलनि में गुल अहमद मूसा चांद आका चांद समेत 6 ॼणा शामिल आहिनि। पुलिस मूजिब जवाबदारनि खिलाफ फौरन एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे। कराची वापारी का 25 लाख रुपया भुंग तलब कंदड़ 3 जवाबदार गिरफ्तार। रिपोर्ट मूजिब पुलिस कपड़े जे वापारी का 25 लाख रुपया पुर कंदड़ ज़ीशान अली अब्दुर्रहमान ऐं रमज़ान शामिल आहिनि। गिरफ्तार करे वरितो आहे। पुलिस मूजिब जवाबदारनि वटां भते जी कॉल लाइ इस्तेमाल थियल मोबाइल फोन पिण हथ कई वई। गिरफ्तार जवाबदारनि खां जांच जारी आहे। वधीक इंकशाफ जो इम्कान आहे। रतुदेरो डीसी लाड़काणो ओचितो तालके अस्पताल जो दौरो। मुज़फ़र अली बोसा जी रिपोर्ट मूजिब डीसी लाड़काणो जावेद कुंभर तालके अस्पताल पहुची ट्रॉमा सेंटर गाइनी वार्ड ऐं ॿिनि शोबनि जो दौरो कयो। अस्पताल में दवाउनि जी खोट
बेहतर सफ़ाई न हुअण ऐं डॉक्टर्स जी खोट जे हवाले सां इंतिज़ामिया खां पुछाणो कयो। ॿिए पासे डीसी लाड़काणे अॻियां मरीज़नि खे अस्पताल में बेहतर सिहतूं सहूलियतूं न मिलण बाबति शिकायतुनि जा अंबार लॻाए छॾिया। ऐं नासी सुपर 30 मां फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि जी अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो टीवी न्यूज़।